अरे कमलेश। अरे योगेश। कैसी है बे? मैं तो जैसी की तैसी हूँ बे। उही पाय गोबर चाटत हस ते। अरे यार। अरे। हाँ, हाँ। वो हमर घर ददा। हाँ। मोहाटी के आगू में बइठे रहय। वो सबर दिन मोहाटी के बइठइया हे। अब जतका आए जाए गली में, हाँ, हाँ। तेला वो गारी दे। इहीच हा ओकर रद्दी आदत रहिस यार। एक दिन ददा मर गे बे। ये दे, कब तोर ददा मर गे बे, पता भी नहीं चलिस। रोए के जरूरत नहीं हे ना बे। अरे। तोर आवश्यकता च नहीं रहिस हमला आखिरी समय में भी। हमन गांव वाले निपटा डरेन। हाँ, हाँ। त गांव वाले मन सन गे हवन। हाँ, हाँ। माटी गोटी दे हन। हाँ। त गांव वाले मन कहे रे। का कहे रे? अरे, तुमन दू भाई हो। हाँ। अइसे काम करो कि गांव वाले मन कहय, हाँ। तोर ददा बढ़िया रहिस। ठीक कहे। अब ददा के जगह हमन बइठेन। अच्छा करे। फरक अतका रहिस कि हमन डंडा धर के बइठेन। का लेके? लउठी, लउठी। अच्छा। अब जतका गली में आए जाए ना, हाँ, हाँ। कुदा कुदा के मारन हमन। त वो मन दौड़त दौड़त कहय बे, हाँ। इकर मन ले बने इकर ददा रहिस हे, अइसे कहि। वो तो वो ठीक कहे।